असकट लागथे भाई, ए दादा, दादा। अउ आजे रक्षाबंधन हे, ओ टूरा ह राखी पहिनी आहूं कहे हेवय, अउ कछु बनाय ल पड़ही। घर म सक्करो नइ हे। का किया जाए, का किया जाए? अई, मोर भाई आ गे का? भैया। अरे भैया नहीं, दीदी। अरे सुहागा दीदी, हैं? हाँ, मैं। तोर भैया आवत हे का राखी वाखी पहने बर? बड़ा भैया कहिके दरवाजा ल खोलत हस तैं ह। अइसे अवइया हे ना? अरे हाँ दीदी, आवत हवय वो। तोरो भाई आवत हे का राखी पहिने ला? अरे हाँ, मैं कहेंव राखी ल भेजवा देत हंव, त नहीं मानिस कि रहा। आहूं दीदी, आहूं दीदी कहिस हे। हाँ, मैं कहेंव आ जा रे भाई। त का का बनाए हस दीदी अपन भाई बर? अरे का बताओं, खाना बनाए बर चढ़ा डारे रहेंव अंधना। अब फेर मोला सुरता आइस कि आजे हवय रक्षाबंधन। अरे वइसने महूं फल वल ले ल भुला गे रहेंव वो। फेर नीचे म आइस हे ठेला, ओही में जाके ले हंव 5 किलो सेव अउ 10 दर्जन केला। 5 किलो सेव अउ 10 दर्जन केला? हाँ। त तोर भाई ला तो अइसे लागत होही कि दीदी घर नहीं, आए हंव मेला। अउ फेर किरहा खा डारही केला। अरे मोर कहे के मतलब, फले फूल ले डारे हस, अउ कछु बनाए उनाए हस खाए खुंदे के कि नहीं? अइसे कहत हंव बहिनी। अरे बनाए हंव ना वो भजिया, पूड़ी, बड़ा। अरे रे भजिया, पूड़ी, बड़ा, आलू गुंडा सब महूं बनाए हंव। फेर सब ल बना के सो गे रहेंव थक कर। फेर मोला सुरता आइस, मोला बनाना हे खीर, अउ घर म नइ हे शक्कर। थोड़ा सा शक्कर दे देते वा बहिनी। हाँ, हाँ, ले ना, का होही। का बताओं रे, मार डरंव का एला कोहनिया कोहनी म। बस, बस, बस। ये ले, ये धर। काय तो संझा वंझा के चाय वाय बर जतका लगही ततका लगाहूं, अउ फेर खंग जही त काकर मेर मंगाहूं? मांगे ला आथे त अइसे मन करथे, धर के दंव चीर। मांगे ला हे शक्कर, भारी बना हे खीर। काबर बना देता है? काबर बना देता है? मैं कहाँ कुछु कहत हंव दीदी? मैं तो ये कहत रहेंव, तोर भाई मन कतका टाइम आही कहिके कहत रहेंव दीदी। कब आही वो तोर भाई ह? ओमन ना, आए बर लेट हो जाथे ओमन ला। ओ ह ना, मोर बर दुनिया भर के खाए खुंदे के लानथे, साड़ी वाड़ी सब ला। एक ठो बड़का डंपर म जोर के। अई, मैं नइ देखे हंव का वो एको पइत? अरे, त तुमन कहाँ देखिहा? तुमन तो अभी अभी आए हव नवा नवा। त मैं चलंव फिर, घर जाके बनाना हे मोला खीर। हाँ, हाँ। ले, ले बहिनी, टाय, टाय। हाँ, हाँ। टाय, टाय। भारी डंपर म सामान ला। पूरा बिस्तर के सत्यानाश करके धर दिस भैंसी ह, कोन मेर करही हम दूसरी। पूरा मोर काम बढ़ा के धर दिस। अरे भारी विचित्र बात हे ना, दूनों झन के दीदी के घर एके शहर तो एके शहर, एके बिल्डिंग में। हाँ, अउ सबसे खुशी के बात हे, ये दरवाजा मन लगल हे अगल बगल। हाँ, चल। चल, तब अपन दीदी घर जाई, वहू में रास्ता देखत हे। अरे, हाँ। अरे, आ भाई, आ भाई, आ भाई, बैठ, बैठ। आ, बैठ, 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 बैठ। रुक, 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 मत खा। ठीक हे, खान दे। खा ले, खा ले। अउ बने त दाई बाबू मन? हाँ, सब बढ़िया, हाँ, हाँ। हाँ। अरे, बाते बात में तो लइका खाही देहेच ला भुला गे हूँ। अच्छा, हाँ, दे, दे, दे भाई, दे भाई। लइका खाही, तभे तो कहूँ, मोर भाई ह झोला ला कइसे नइ देवत हवय कहिके। ए, जल्दी जल्दी में ना, राखी बंधवाए के चक्कर में झोला ला। एक झन के भाई ह डंफर डंफर सामान लाथे कहिके बताइस हे आज। अउ तैं ह, ए देख पूरा बिस्कुट लाए हस। नइ लगे तोला एको पइसा लाज? हैं? एके पूरा बिस्किट? अरे, मोर झोला ह बदली होगे दीदी। हैं? झोला बदली? अरे, आए हन त एक झन संगी मिल गिस रस्ता म, अउ दूनों झन एके संग आए हन गाड़ी म। हाँ। अउ दूनों झन के झोला एके संग रहिस हे, अउ उतरत उतरत म बदली होगे, तइसे लगत हे। दे बेचारा झोला ल दे, का देथों, परेशान होत हूँ। अरे रुक रुक, ओकर झोला ल दे दो, कहाँ ओकर झोला, कहाँ मोर झोला। एक ठन बिस्कुट ला धर के आ जाही, देख के आ। नइ लागे, नइ लागे। अरे, काकर घर ला कहाथे, टूरा ह तो ना। अउ ये मोर नाक ला कटवाही, पोर पट्टी ल खोलवाही कस लागथे रे। अरे रुक जा भाई, मत जा, मत जा, अरे। अरे हमर झोला बदली हो गे रिहिस भाई, ए धर तोर झोला ला। अरे हव, हव, भारी हड़बड़ा गे रहेन भाई अपन झोला बर मैं। कस गा, तहीं एखर भाई हस का? हव, हव। त कहाँ हे तोर डंफर म गा सामान ह? डंफर डंफर सामान लाथे कहिके कहत रहिस ते? डंफर म, डंफर म लाथे नहीं, डंफर म आथे कहिस होही। ओ का हे, हमर गांव म बस उस चले नहीं, मेन रोड तक डंफर म आए हन, तै मैं ए भाई ल भेंट डरे हवं, त दूनों झन के दे झोला बदली हो गे। पिए ला पौवा, बताए ला बम्फर। लाए बर झोला, बताए ला डंफर। उनमें के भैंसी झूठ ऊपर झूठ बोलत रही। अउ तैं, अउ तैं परागा तैं, तैं नहीं बोलत झूठ बोले हस। बड़ा बढ़ा चढ़ा के तैं नहीं कहे हस। हाँ? कहाँ गिस तोर 5 किलो सेव अउ 10 दर्जन केला? घर में देखबे त निपोर नहीं एक ठे ढेला। अउ तोर अतका ला खवा के एक बार तोर बाखर, तोर भाई के बाखर नहीं चढ़े। कस रे, कटे के रखा हस तैं? आधा तो खाए हूँ। कइसे आधा खाए हस तैं? अरे जादा नहीं खाए हस रे कीरहा। कहाँ के जादा? दू ठेला तो खाए हूँ, चार ठेला तो खुदे खाए हस। बड़ा पक्का केरा महंगा हो गे कहिके, कच्चा केरा लइका ल खवा दे हवय, ओतको म 5 रुपए किलो वाला ला। अउ जादा खाए हस, जादा खाए हस कहत हवय। अरे लेवा छोड़ा हटा रे भैया, दे भैया, का ला दे, मोर झोला ला दे। दे, दे। मैं साले लइका चक्कर में। मोर झोला म 5 रुपया वाला एक पुड़ा बिस्कुट। अउ मोर म 5 वाले दू पुड़ा बिस्कुट। अभी चेनेला कहत रहिस हवय, हैं, कि एक पुड़ा लाहे कहिके, होता है? बने तो लाए दीदी दू पुड़ा, आज तक एक पुड़ा लाए हूँ कभी? हमर दूनों झन के खुल गे पोल। जतका बढ़ा चढ़ा के कहे रहेन, ततका ला कर दिस एमन झोल। का करे जाए, तहीं बोल। अउ का किया जाए, एमन ला धर के देथन एमन ला रोल। चल। डिगा डिगा वो डिगा डिगा डिगा। अउ लइका ला खेलाबो वो सबो माई गुड्डू के मौसी आहे पलना झूला। रोमन।